रोलन पीछा भी करनी है लोग हाँ पीछा करनी सन बंगाल है तो भाग गए हलो वो लोग पहचान ना भेलो ना तो पीछा करता है कोई के मारे हो रहे ना पिस्तौल उनके हाथ में लसो जी जी आइजा बाइक लगा दो लोग बाइक इजर वाला और जना दुकान में जाके भीड़ गई हमरो को चल उठ चिल्ला तो हम मार दी बैठ चुपचाप हम इतने दुकान लेटपेट गइल बा मोबाइल गइल बा। नमस्कार तने जियो भोजपुरिया हम राजेश सभी हम पहुंचल बनी थावे थाना क्षेत्र के धोबलिया बाजार पर अज्ञात बाइक सवार 4 अपराधी के द्वारा सीएससी के लूटपाट कइल बा। इमे 88,000 रुपया ल जना के लूट कर लल बा। स्थानीय लोग से बात कइली कैसे घटना के अंजाम दिल बा। हालांकि पिस्टल के बल पर लूटपाट कइल गेल बा। कैसे का भइल घटना? 4 जना आइल बाइक से में आइजा बाइक लगा दो लोग बाइक इजर वाला और जना दुकान में जाके भीड़ गई हमरो को चल उठ चिल्ला तो हम मार दी बैठ चुपचाप हम इतने दुकान लेटपेट गइल बा मोबाइल गइल बा और का गइल बा हमने की देखल। अच्छा तो लूटपाट जब करत लोग अपराधी तो लोग जब मौजूद रहनी हो? हाँ मैं जब बैठल रहनी तो कितना आदमी रहला? अब 4 आदमी हमसे देखनी है। अब बकिया कहा जाने बाइक पर से सब लोग के हाथ में हथियार है? हम 3-4 जना के देखनी है। हथियार सब जना के हाथ में तो रौरा कहलन की गोली मार दे। हाँ फिर वह का कहनी है? हम चुपचाप बैठ गई नहीं है फिर उठनी है ना। फिर कैसे लूटपाट भइल? ए पैसा आई रहला त देखल रहला लोग ना देखले नहीं है पैसा के लूटपाट भइल बा। और पैसा कहा जाने गइल बा कि नहीं गइल हमरा नहीं जानकारी। अच्छा हालांकि थाना प्रभारी के द्वारा बतावल जाता पैसा के लूटपाट कइल गेल बा। सीएससी के संचालक थाना में मौजूद बने पुलिस इंक्वायरी करती है। स्थानीय लोग से बात कइले रोलन पीछा भी करनी है लोग? हाँ पीछा करनी सन बंगाल है तो भाग गए हलो वो लोग पहचान ना भेलो ना तो पीछा करता है कोई के मारे हो रहे ना पिस्तौल उनके हाथ में लसो जी जी। तो बिल्कुल देखिए कि यह दुकान बावे यह जगह बावे देख सकता नहीं चंदन इंटरप्राइजेज बोर्ड भी लागल बावे। यह दुकान में लूटपाट भइल गोपालगंज तो गोपालगंज बिहार में ऐसा लूट के वारदात के अंजाम अज्ञात अपराधी के द्वारा हर दम और सुने के मिलेला। ये अज्ञात अपराधी के द्वारा जैसा लूट के घटना का अंजाम दिया जाता है। पुलिस लगातार कार्रवाई करती है फिर भी अपराधी लगातार लूट के घटना का अंजाम देता रहे। वीडियो को रुआ ज़्यादा शेयर करी। वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक देख के मिली। अगर वह यूट्यूब चैनल का सब्सक्राइब नहीं किया सब्सक्राइब करी। वीडियो ज़्यादा शेयर करी।